सुंदर तारा मंदोदरी दोनों झन शिव जी के आराधना करत हे। मंदोदरी पूजा करिस अउ निकल गे गा, तारा मैया पूजा करे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे मंदोदरी निकले हे त रात भर नी सुते हे माँ, काकरो मर्डर करही ते सुतही वो, न बाली सुतिस, न रावण सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सदगति मरे हे तेकर सम्मान हे, जान सुन के मारे हे। कइसे? हाँ, हमन नान नान रहेन गा, अउ पढ़ के आत रहन त एक झन डोकरा फांसी हो गे रहा, अउ झूलत रहे वो। अइसे चाबे हे जीभ ला वइसे। अउ लइका ठाकुर हमन का जानन, अच्छा झूलथे यार। अब घूम घूम के देखेन, ओतका जुवार बने लागिस, ओतका जुवार। हे नी, रात के भात खा के सुतेन तहन झूलिस वो। मैं 5 दिन ले नी सुते, मैं उ दिन ले नी जांव, फांसी हाथ दे जा, तो नींद खराब करना हे। सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान। तो जीवन में कतको बड़ कष्ट आ जाय, मरे के रद्दा ल मत अपनाव भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। कइसे? ये मानव तन मिले हे ते बड़ा दुर्लभ से मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानव तन ल पाके आजकल हमन हा नान नान गलती करथन, हे नी? दई ददा कहि दिस त जवान टूरा मर गे। हे नी, दू बात कहे नी सकते तो जनम दे दे, अउ गलती हे तब तो कहाथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़त लिखत हे आजकल, पढ़ई म ठिकाना नी, वो जब ले मोबाइल आगे सबके जीवन बिगड़त हे। हाँ, विज्ञान बने हे उपयोग करे, हमन दुरुपयोग करत हन। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे। पहिली घर वाला कन्हो डहर ले आ जाय त माता मन घबरा जाय, मुंह ला ढांके अउ पानी दे, ले न गोड़ धो ले, ले मैं चाय बनात, मत बनाव, पानी भर ला लान। कइसे? घर में शांति नहीं हे त कहाँ शांति रही, तेला बताव। पुरुष के शांति नारी हरे अउ नारी के शांति पुरुष हरे। ये वो टेंशन में हे त तोला शांत करना हे, ते टेंशन में हे त तुमन शांत करा। कइसे? त आजकल तो टेंशन ला घरेच वाली देथे त कइसे करबे, तमाशा हो गे। घर में आय हे त तोला लक्ष्मी माने, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, तो लक्ष्मी मान के लाने हे ना, त लक्ष्मी बरोबर काम करव। खंडहर हे ते महल बना, महल खंडहर झन बना। कइसे? आजकल कई झन मन तो हम अपन माँच घर के बुध में गए, जब ले आय तब ले अपन दईच घर के बड़ई मार गे। हमर माँ, हमर माँ, तुमन ला नी कहा दई हो, हमर गाँव डहर का। ये मन सुकुरदुम हो जा, ये हमरे डहर लहुटात हे दई कही। हमर गाँव डहर कहत हो, हम तो पहिली आए बरबसपुर में, का जानत हन। कते दई दई कथे ते। अउ जे कहत हो ते समझ जाव, अउ का। कइसे? कई झन माता मन हर बात में अपन दई घर के। हे नी, वो कन्यादान कर दिस ना माता पिता, त जम्मो बोझा ह पति ऊपर आ। अब पति जइसे राखे, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति के हिसाब से ढल जाय, वो आदमी सुखी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन हिसाब से परिस्थिति ल मत बनाव। अउ मइके में बेटी मई राजरानी, चाहे गरीब घर के बेटी हो, चाहे अमीर घर के हो, मइके में सब ले अघवा खाही। मैं खात हंव, भूख लागत, अउ जान बेटी खा डार। अउ उही ह ससुरार आबे तब विपरीत हो जाथे, सब ल खवाबे तब ते खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, उही ला नी समझ सके बहू बेटी मन। रात दिन हम तना नना हो गेन बहिनी, हमर माँ घर कहाँ कहाँ मोला इहाँ दे दिस। हर बात में हमर माँ, हमर माँ, हे, वह बोलेरो ले हे हमर माँ घर। त तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। हर बात में माँ, माँ कथे नी, त वो पति देवता का अपमान होथे। नी सके ते मन भदा भद देथे, अउ जाओ, जाओ। अब भाई, अब तोला इहाँ नी सुहाथे त दई घर रबे, टूटा दान होथे। ता, ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्नीन के तलाक हो गे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नी पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब 8 दिन ले नी नहाही ते बस्सावन ल कथे राखही गा। इहाँ एक दिन नी नहाबे त बस्साबे। कइसे? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले निकलत ह त सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। ये शरीर बस्सावना चाहिए, भोरहा मत रख। कइसे? अभी एडवर्टाइज दिही गर्मी में, विज्ञापन टीवी मन में, एक झन बस में अइसे खड़े रथे, डंडी ल धर के। अब सीट पूरा फुल हो जाथे त बीच ल धर के नी खड़े होथे वो बस में, त एक झन कतका फीजे रथे। एक झन नान चन ठेमना अउ लस ले ब्रेक मारथे, ब्रेकर में नी, वो ठेमना ईच में झपा जाथे। कइसे? 1 मिनट के हमन बदबू ल नइ सह सकन, हे नी? त शरीर कतका 8 दिन ले नइ रहे ते माईलोगन ला राखही कोनो? त माता मन लक्ष्मी के स्वरूप हो, अउ स्वच्छता ला अपनाओ। बिना स्नान करे तो रसोई कुरिया म जानाच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रात तो चाहा पिए बर मरत रथे बिहनिया ले। अइ हम पीबो तब हमला बने लागही दई। हमला धकर धकर लागत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, कम से कम अपन हाथ ला बनाओ, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, महल हे ते खंडहर बना दे, तो लक्ष्मी मान के नाने हे तब बहू बेटी नावा आथे तब कलश राखे रथे, कलश। कलश? नी उंडा हे तुमन? नावा कलश, हे नी? कलश राखे रथे, ले बेटी, एला उंडा दे के। जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे बेटा। वो बना के आथे, ते नी उंडाय, वो तो उंडा डारे हे, के घर ला उंडाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये बात हे दादा, त लक्ष्मी माने हे, कम से कम लक्ष्मी जइसे कर्म करो। कई झन बहू बेटी ल देखे ना मन, अई सगा हे बेटी, रांधदान नहीं, अउ अब लेन मा पूर जाही, खंग जाही, त रांध दूं। पांच झन बर रांधे ते 10 झन ल पूर जाथे। अब ओकरो बर बांच, अई खंगिस का या? नहीं खंगे मां, बांचे। कइसे? काबर लक्ष्मी ना, ओकर मन में संतोष। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। जेकर मन में संतोष हे ना, प्राप्त हे तेला पर्याप्त समझ गे, त समझ गे ओकर जीवन में संतोष धन आना। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दरिद्र गरीबी ल नी कहाय। कइसे? दरिद्र कोन ल कथे? कतको धन हे तब ले ओकर दरिद्री जात नहीं। अउ आ जातिस, अउ आ जातिस, उही तो दरिद्री हे। कइसे? जो प्राप्त हे उही ल पर्याप्त समझ गे, त समझ जाओ ओकर जीवन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के आराधना करत हे तारा अउ मंदोदरी, अउ शिव जी ल कई अनेक प्रकार के वर देवइया हे भोलेनाथ महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मांग ले, अवघड़ दानी कथे ओला। हव, अउ तोर भाग में मांगे ल जान देता। इहां कतको पुजारी हे, लेकिन मांगे ल नी जाने ओमन वरदान। कइसे? सब बोल बम जात रहेगा, सावन के महीना हे, हे नी? ओ छोकरी, छोकरा, डोकरी, डोकरा, सब बोल बम जात। अउ कैलाश ले पार्वती अउ शिव जी देखत रहे मृत्यु लोक ला। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। अइसे सब ला हाथ ला टांगना हे, जे नी टांगे तेला भक दे ओला। उधार जा, एक तो नौ फोहा का काबे कही। अब हाथ ला टांगो दाई ददा, तहु मन बल करव ददा, ये मन हिट गही। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, फिर कुछ ना लगेगा मोल। अउ सब बोल बम जात रहा, पार्वती कथे, देख तो, मोर बेटा मन कतना सुंदर बोल बम आत हे वो। शिव जी कहे लगे, पार्वती, ये सबो झन भगत नी होय। कइसे? कई झन चप्पल चोराय ला आथे। हे नी, कई झन रैचुली झूले ला आथे, कई झन मन गांजा पिए ला आथे, कइसे करबे? कई प्रकार के भगत हे। अब ते उसने कथा भोलेनाथ, कतक सुंदर बेटी बेटा मन सब दर्शन करे ला आथे, तोर ऊपर जल अभिषेक करे ला आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहिथे नी जानस पार्वती, ये कलयुग में कइसे कइसे आदमी हे ते। कइसे? हव, मैं जानत हंव, कहे लगे ते जब होथे तब उसने कथा। अइसे कहिथा, चार झन जात रहे, डोकरी डोकरा, 80 साल के डोकरी होगे। कइसे? 85 साल के डोकरा, अउ ओकर बेटा बहू मन ओला बोल बम लानत रहा। कम से कम दूसरा ल नी देबे, नी देबे, ये दे मन ला वरदान दे दे वो। हैं? रेंगे ल नी सकत हे बरोबर, ते मन ला बोल बम लानत हे। एकर बेटा बहू मन घलोक जोरदार हे। अब ये डोकरी डोकरा मन घलोक, अरे एकर भागे में नहीं हे वरदान वो, त काला दूं? कइसे नी रही? देबे ते नी रही। अइसे इसले सांझ के जाबो उंकरे घर के। अब बोल बम ले वापस होई, त सांझ के शिव जी अउ पार्वती उही डोकरी डोकरा घर चल दिन गा। शंकर जी देखिन त तो डंडा सरन गिर गे। तोर बोल बम गे रहेन प्रभु, अब ओकरे सेती त आए हन। तुहां घर बइठिन, हाँ, तीन वरदान दूहूं, तीन वरदान में। अब तीन वरदान में का मांगहूं, तेला मांग ले। डोकरी अघवा गे गा, 80 साल के डोकरी। देखा तो हस बाबा, मोर गोड़ हाथ सरी कोचरा गे, रेंगे बुले नी सकंव। हाँ, पार्वती कहाथे, कहीं बने मुक्ति मांगही दई कहा। शिव जी कहे रहा, देखबे मन कइसे वरदान मांगही तेला। कइसे? डोकरी कहाथे, 80 साल के मैं रेंगे बुले नी सकों बाबा। शंकर जी सौंहत आहे, पार्वती आहे, अब आदमी तृष्णा ल देख कइसे मांगथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेंगे बुले नइ सकों, गोड़ हाथ अब्बड़ पिराथे बबा, रात भर नींद नइ परे, कइसे करंव? त वरदान दे बर तो आय हों दई, का मांगबे त मांग ले। त एक काम कर बबा, वरदान दे बर आय हस ना? हाँ। त पहला वरदान में मोला 80 साल के डोकरी हों तेला 16 साल के छोकरी बना दे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के छोकरी बना दे। शंकर जी कथे तथास्तु, जा। 80 साल के डोकरी 16 साल के छोकरी बन गे। झम झम रेंगत हे, वो डोकरी 16 साल के बनिस हे, डोकरा के दिमाग खराब हो गे। अरे, ये 80 साल के डोकरी मरे के लइक हो गे रहिस, वो छोकरी बन गे रे। महूं ल वरदान दे महाराज कि। पार्वती कथे, यहू छोकरा मांगही दई, मैं छोकरा बन जांव कहिके यहू कही, अइसे कहत। वो तो डोकरा के दिमाग खराब रहा। कइसे? शिव जी कथे, तहूं मांग ले न बबा। कथे, एक काम कर महाराज, पहला वरदान में मोर डोकरी 80 साल के रहिस हे, तेला 16 साल के बना दे। कथे, हव। दूसरा वरदान मांगत हों, हव, ये छोकरी बने हे, तेला कुतरी बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा के दिमाग खराब हो गे, एला कुतरी बना दे, कुतरी बन गे। हे, करत जीभ ल लमा हे, दौड़त। ओला देख डारिस ओकर बेटा ह गा। बेटा ह भाई, माता हे वो। अब माता बने रही, छोकरी सुंदर हो रहिस हे, अब कुतरी बन गे। बेटा दौड़त आगे, भोलेनाथ, महूं ल वरदान दे। कथे, अब तीन वरदान दूहूं केहे रहेंव जी, हे नी? दू वरदान हो गे, एक वरदान में तोर दई छोकरी बनिस, दूसरा वरदान में तोर ददा ओला कुतरी बना दिस। अब एक वरदान अउ बांचे हे, कइसे मांगबे तेला मांग। अइसे किहिस, अउ का मांगहूं महाराज? कइसे? हमर दई जइसने रिहिस तइसने अउ बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 80 साल के 80 साल डोकरी बन गे, त शंकर जी अउ पार्वती सौंहत गे रिहिस ओकर घर में, तब ले ओला वरदान मांगे ल आइस, ज्यों के त्यों हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल इही म हमन भुलाए हन, भगवान सब जगह हे, कहाँ नहीं है भगवान? तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। जेकर राम कथा होथे, भगवान के कथा होथे, ओकर सकल तीर्थक निवास हो जाथे। तोला कुंभ मेला जाए के जरूरत नहीं, उहाँ भगदड़ होथे, मरत हे आदमी। त गा, कई झन ल खून दिन, कतको मर गे, कई झन पुलिस वाला मर गे, ओकर कोई गिनती नहीं हे। हव, ते सुते रहे तोर सेती खून दिन। कइसे? ये सब बात हे बबा। एकरे सेती सियान मन कथे, देखव, हे नी? हव, घर में नांग देव, भिंभोरा पूजे ल जात हते। तीर्थ यात्रा मत जाव कहिके नइ कहंव गा, ओकर महत्व हे, लेकिन समय देख के जा। अतका आदमी हो गे हे, त उहाँ जगह नहीं हे, त इहाँ जाके कइसे करबे? हे नी? अउ लोग लइका कोई रोल नहीं हे, मैं बता देत हंव। हव, भगवान सब जगह निवास हे, इनके जे जगह कथा होथे, ओकर सकल तीर्थक निवास हो जाथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। वो कुंभ मेला इहिचे आहे अभी, बरबसपुर में। तोर मन में प्रतिज्ञा कर, तोर मन में संकल्प ले, मैं कुंभ स्नान करत हंव कबे कुंभ के पुण्य मिलही, हे नी? हाँ, अयोध्यापुरी में हंव कबे त अयोध्या पुण्य, जगन्नाथ में हंव कबे जगन्नाथ के पुण्य। कइसे? जो इच्छा करिहैं मन माही, इच्छा करबे तेला भगवान पूरा करथे, अउ पूरा होथे, तब आदमी भगवान के शरण में हे जी। नइ तो नियति से आदमी जात बड़ा चतरा जात, मैं बता देंव, बिना फायदा कोई काम नइ करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी घलोक प्रकट हो गे नी, तब ले आदमी वरदान मांगे नइ आइस। तो एक चीज के मांग मत करो भगवान करा, भगवान कर मांगना हे ना, हाँ, त प्रभु ते जानत हस, ते जनम देवइया, मोर परिवार सुखी रहा। हाँ, लांघन जगा जरूर, लेकिन सुता झन लांघन महाराज। साईं इतना दीजिए, अउ जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, अउ साधु भूखा ना जाय। कोनो अतिथि आगे, ते कम से कम एक मुठा भोजन ल पा के जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका हमला बना के राख, अउ अभी कोई गरीब नहीं हे जी, भगवान के दया से। पहिली अब्बड़ भूखमरी रहिस हे, लेकिन अब कोनो हे भूखमरी? कइसे? सब ला दाता बना दिस भगवान। अब कोई भिक्षुक आ जात हे, त बिल्कुल ओला दे दे, अपन आप में गर्व महसूस करो, हे भगवान, हमला दे के लइक बनाए हे, तब हमर कर कोनो मांगे ला। आजकल हमन ह कोनो आथे, तेला गारी देथन, भिक्षाम देहि मातरम, तोर ददा भर दे। जांगर ल बोहे हे, अरे भाई, भगवान ओला उसने बनाए, मंगइया बना दे, तोला दाता बनाए हे, दे के लइक हते हे, तब तोर घर में आए। अरे कुछ न कुछ दे दो। एक झन माता उसने घुसिया गे गा, लिपत रहय गोबर में, पचघुच्चा, पहिली कहाँ टाइल्स वाइल्स, अब तो टाइल्स में लिपबे त मरे बर हे त लिप गोबर में, टाइल्स ला थोरे लिपबे रे बाबा। छलन के गिरबे, इहाँ ले उहाँ फेंकाबे। कइसे? अउ पहिली अंगना दुवार ला रोज लिपे माता म। बिहनिया ले उठे, चूल्हा चौकी लिपत लिपत अंगना दुवार सब ला लिप डारे। गोबर घोरे हंव, सूती चेंदरा, अउ एक झन माता लिपत हे, अउ लिपत लिपत अइसे पंचभुजा लिपत लिपत आत हे। अब उही डहर ले एक झन मंगइया ह, त गा, चें को रे को कहे, त श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। चें को रे को, चें को, चिकारा बाजत हे। अउ चिकारा बाजत रहा तेला, देखिस हे, माता लिपत रहा ते ह। साधु सिद्ध पुरुष हे वो, भिक्षाम देहि माता राम। जे पाथे ते आथे मांगे ला, रोज धुरकी धर धर, उधार नी जाव। ये आँखी ल मुंदे हे बिचारा, भिक्षाम देहि, चें को रे को, तोर ददा भर दे हे, तो महात्मा ल का मतलब हे, हे नी? चें को रे को, फेर किहिस ओ, भिक्षाम देहि माता राम। घेरी बेरी भिक्षा कथस, वो लिपत रहे, तिही म फेंक के मार दिस गा। पोतना म साधु ला, फद ले चटक गे छाती म साधु के। साधु आँखी मुंदे रहिथे, बट ले देखिस, रब ले झोंकिस ओ पोता ला, हे नी? अब पोतना ल झोंकिस हे, तब कहे लगे, "वाह भगवान, आन दिन काकरो घर जांव ते दार चाउर दे, ते खिचरी बना दे, दूध दही दे, ते तोला भोग लगा दे।" कइसे? हाँ, आज पोता मिले हे, हे नी? हाँ, खुश हो गे, हाँसे लग गे साधु। कइसे कइसे भगत हे दान करइया, हे नी? दुनिया में ये पोता ल फेंक के मार दिस। अच्छा करे दाई, पोता दे दे, जाई दिन के आते तोर घर में पोता आही किहिस। ओ साधु, मोला पोता दान करे हस, तोर घर में ई दिन के आत ले पोता आही किहिस, अउ हाँसत ले चल दिस, डोकरी मारे रहते तीजरा झकोर दिस। हई, एला मारे होते मोला वहा नाती नतरा का आशीर्वाद देथे दाई। साधु हाँसत ले गिस, ओ सूती चेंदरा हे दादा, गौ माता के गोबर में लेपन हो रहा, ओला धो दिस कहाँ? गंगा में। अउ धोइस हे, सुखो दिस, अउ एक ठन धागा ल निकाल के ओला बत्ती बना दिस। अब बत्ती बना के भगवान के मंदिर में जोत जला, प्रभु, आ दान में ही मिले हे। आन दिन दार चाउर मिले तोल भोग लगांव, आ दान में हा, फरिया मिले हे, कइसे करंव? एला जोत बना के जला देथंव, अब मोला दान में मिली त मैं कहि पारे हंव, जा तोल पोता मिलही कहिके, मोर बानी ल सफल कर देबे प्रभु। ये, अब वो चेंदरा के जोत जला दिस ओ, तब जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। भगवान ला आराधना कर दिस अउ दीपक जला दिस गा भगवान के दरबार में। ये, हे नी, दिया जला दे हे, उही दिन के आत ले सुंदर ओकर घर नाती नतरा आगे, साधु पहुंचिस उही समय में। चें को रे को कहे, भिक्षाम देहि माता राम। देखिस ओ डोकरी दौड़त ओकर नाती ल धर के आइस गा, अउ चरण में सुता दिस, गुरुजी, ये तोरे कृपा ए। हाँ, एक दिन तोला पोता म फेंक के मारे, अउ ते क्रोध नी होय, जा तोर घर पोता आ जाही कहिके हे। कइसे? आ तोर आशीर्वाद से मोर घर पोता आगे प्रभु। ता एक बोरी HMT चाउर दे दिस। मन में संतोष राखा, जो भी देथे नी वो चीज ला, हाँ, स्वीकार करो, भगवान के देन। हमर गुरु जी कहा, देखो बेटा, दुनिया में घूमत हो ना, त सब्बो जगह सम्मान नी मिले जी। कोनो अपमान करइया घलोक भगत मिल जाथे, वो अपमान करत तहू भगत हे भगवान के। कइसे? अपमान ला घलोक सम्मान कहिके समझ जबे ना, तब दुनिया में चलबे। ये हाँ, तो भगवान के कृपा हे वो। हाँ, वो अपमान करत हे, ततका जुवार तहू भिड़ गे नी, त फेर तोर अउ ओकर में का अंतर हे? क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान एक दिन ओला झुकही, तोर अपमान करत तेला, तोर सम्मान करना पड़ही ओला। ते ओकर भरोसा म रह, वो तोर अपमान नी करे, भगवान के अपमान करत। हाँ, अब भगवान के अपमान करबे तेला एक घांव भगवान सहि जाही, लेकिन भगत के अपमान करबे तेला, ओला नी सहे ददा, ओकर सजा ल भगवान दिही, तोला करे से कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंदोदरी माता जइसे निकले हे, ये तीत रात भर एमन सुते नी रहय, मर्डर करे हे ते मन। रावण आथे, अरे, वो बेंदरा कहाँ कहाँ आगे, वो कन्या ल मैं लाने रहिथे। अब फेर भ्रमण करत आथे पुष्पक यान। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। ये सब बात हे सुंदर। रावण देख डारिस मंदोदरी, कथे, अरे आज वो बानर नी आय, आज ये कन्या ल मैं लेगहूं कहिके ये पूजा करके निकले हे, तेला टाप ले धरिस अउ चढ़ा लिस पुष्पा के यान। अला ला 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 कही, है नी? मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" अउ काला छोड़ही? ता चढ़ा लिस अउ लेगत हे रावण कहाँ? लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंदोदरी सुने रहा, कइसे? मैं गर्भवती हूँ दाई, अउ अगर ये रावण जान डारही, त बड़ा दुष्ट हे, मोला जियत काट दिही, कइसे करंव? त सुने रहा रावण के अट्टहास में गर्भपात हो जाथे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँसथे नी, तेमे गर्भपात हो जाथे, कइसे करंव? ये तब मंदोदरी कहे लगे, महाराज, आपके बारे में संत महात्मा मन बताए हे, है नी? चलत दसानन डोलत यवनी, आप रेंगथो त वहाँ धरती डोलथे, अट्टहास करथो त वहाँ पर्वत भसक जाथे। अरे, शंका है क्या? अइसे किहिस गा। हाँसे बर हाँसबे महाराज, लेकिन ये अधर में झन हाँस, हम गिर जबोन दाई। त कइसे? गंगा के टाप में उतार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पा के यान गंगा के टाप में उतार दिस, अउ उतरिस त मंदोदरी माता छाती भर पानी में प्रवेश कर लिस गंगा में। रावण हाँसे लग गे, "अरे मंदोदरी, तोला अतका डर हो गे हे मोर अट्टहास से, वाह, धरती हालथे।" कथे, "महाराज, हम पानी में रबो दाई।" काबर? गर्भवती हे ना, अउ गर्भपात हो जाही, रावण जान डारही, उही कर काट दिही। अउ गंगा में गर्भपात होही त बहे जाही। हाँ, रावण ला जानकारी नइ होही। यहाँ मंदोदरी मैया उही गंगा में प्रवेश कर लिस। ता गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। जइसे रावण अट्टहास करिस नी, त सही माता मंदोदरी गर्भपात हो गे, अउ गर्भ, हाँ, बोहाय लग गे गा गंगा में। हाँ, माता मंदोदरी हाथ जोड़िस, माँ, तोला जगत तारनी कथे, ये पिंड बहात तेकर रक्षा कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी स्नान करिस अउ स्नान करके रावण सन में लंकापुरी चले लग गे। अउ गंगा में कच्चा पिंड बहाते बहाते आत रहय गा, त तरी घाट में साधु मन नहात, कते साधु मन? जे मंदोदरी के पालन पोषण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।